चल ना जोत जलाबो, माता के भुवन मा चल ना जोत जलाबो। तोला जब जब मैं हा बुलाएंव, तोला जब जब मैं हा बुलाएंव, मैया दौड़े दौड़े तैं हा आए ओ मैया, दौड़े दौड़े तैं हा आए। मोर सुख दुख मा तैं आए ओ दिया बन के सदा जगमगाए। जय जोहार संगवारी हो, राम राम। मैं सीएम मानिकपुरी, आप मन देखत हो सीएम ब्लॉग। और आज हमर चैनल में आप मन ला मिलाए बर जात हों छत्तीसगढ़ के सुपर हिट जस सम्राट दुकालू यादव जी से। और अभी मैं ओखर घर में हवं, त चलो मैं आप मन ला मुलाकात करवात हूँ। तो संगवारी हो, देख सकत हो, ये हरे दुकालू यादव जी के घर और ये हॉल। और हमर साथ में छत्तीसगढ़ के सुपर हिट सिंगर दुकालू यादव जी जस गीत के सम्राट हवे, काबर के इखर गीत संगीत ला पूरा जम्मो छत्तीसगढ़ से लेके पूरा इंडिया भारत तक चलथे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, सर जी आज हमर साथ चैनल में हवय। और सर जी ला हम प्रणाम करथन, बहुत दिन से मिले बर हमला आतुर रहिस हे सर के। और हम बचपन से गीत संगीत सुनत आवत हन, चाहे वो जस गीत हो, चाहे लोकगीत हो, चाहे फाग गीत हो, सबो में एकदम ऐसे जोरदार है सर जी के आवाज में। और गीत ह हमन ला सुनथन हम, और पूरा जम्मो छत्तीसगढ़ के मन ए गीत ला सुनथे। और बहुत सुंदर ही आवाज है सर के, तो बहुत बहुत सर धन्यवाद, आपसे आज मुलाकात होइस हमर। तो हमर दर्शक मन बर दो शब्द कुछ। नवरात्रि आने वाला है। चैत नवरात्रि। अवैया नवरात के, चैत नवरात के जम्मो भाई बहिनी, छत्तीसगढ़ के जम्मो श्रोता मन ला मोर तरफ से हार्दिक शुभकामनाएं हैं। धन्यवाद। सर, जैसे कि अभी आप मन के होली अभी गीस हे, होली फाग गीत में आपके गाना आय रहिस हे, तो झका नाना वाले का सॉन्ग, वो बहुत ही जोरदार चलिस, जेमा मन कुरैशी सर जी अउ काजल सोनेवाल जी हा एक्टिंग करे रहिस हे, वो गीत हा बहुत चलिस हे। और वैसने अभी नवा जस गीत आने वाला है, तेखर बारे में कुछ दो। नवा जस गीत जो अभी आने वाला है, ऐसे तो मैं 10 ठो जस गीत गाए हूँ। अच्छा। अलग अलग चैनल के माध्यम से। जी। तो आप मन ला जरूर सुने बर मिलही। सुंदरानी वीडियो वर्ल्ड से आही दो तीन ठो गीत, अभिषेक म्यूजिक से आही और केके कंपनी से आही और एक दो ठो और अलग अलग चैनल है, जेकर मन बर गाए हूँ। मोर खुद के चैनल पर भी मैं दो तीन ठो गीत गाए हूँ, जो आप मन ला जरूर सुने बर मिलही, माता जी के जस गीत। तो आप मन मया दुलार अपन ज्यादा से ज्यादा बनाए रखू, गाना सुन के आशीर्वाद दू। चल ना जोत जलाबो, माता के भुवन मा चल ना जोत जलाबो। चलो चलो जी माता के भगतों, चलो चलो जी माता के भगतों, जवारा जगाबो। ए चल ना जोत जलाबो, माता के भुवन मा चल ना जोत जलाबो। बहुत सुंदर सर जी, जे आवाज ला हम टीवी मा, कैसेट मा सुनत आत रहे, आज साक्षात आपके सामने आवाज ला सुने मिलिस। हमर बहुत बहुत सौभाग्य है कि आज आप मन से मिलना भी होगे। तो बहुत बहुत धन्यवाद सर जी। धन्यवाद। सर, एक हमर आपके सबले बड़े फैन हवे मोर छोटे भाई, वो जस गीत मा गीत संगीत करथे। अच्छा, अच्छा। ओकर झांकी घलो चलथे, ओमा गीत गाथे वो। राज मानिकपुरी, ग्राम बेंद्री। अच्छा, अच्छा। उरला के हरे, तो ओखर बर दो शब्द बोल दो कि मतलब। सबसे पहले तो राज मानिकपुरी जी ला मोर तरफ से शुभ आशीष है और बढ़िया गाए बजाए, मेहनत करे और माता जी के जस गीत ला जो है छत्तीसगढ़ में बगराए झांकी के माध्यम से। धन्यवाद। ठीक सर, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।